अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मेहरान टीवी न्यूज़ में भलेकार आऊं आहियां पेरिया गुल। सबका पेरी एक नज़र हेडलाइंस ते। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ सां कतर जे वापारी सनत वारे वज़ीर शेख फैसल बिन सानी सां मुलाक़ात। पाकिस्तान ऐं कतर पारां तवानाई ज़राअत इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सियाहत बतरफ़ी वापार ऐं सीड़पकारी में ताउन वधाइण मुतफ़िक़। शहबाज शरीफ़ पाक कतर लाॻापनि जे मुस्बत रुख़ ते इत्मीनान जो इज़हार कयो। पाकिस्तान इलाइक़ाई सालमियत जी हैसियत ऐं अहम इत्तेहादी हुजण ते कतर जे किरदार खे साराहियो। मुलाक़ात में वज़ीर आज़म पाकिस्तान जे सीड़पकारी वारी दोस्तनि पॉलिसियुनि खे उजागर कयो वियो ऐं वज़ीर आज़म बतरफ़ी वापारी सीड़पकारी ताउन खे वधाइण जी अहमियत ते ज़ोर पिणु ॾिनो, जंहिंमें तवानाई ज़राअत ख़ुराक जे तहफ़्फ़ुज़ इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सियाहत ऐं बुनियादी ढांचे जी तरक़ी जा मौक़िया शामिल आहिनि। ॿिन्हिनि अॻवाननि गॾियल मुफ़ादनि खे नज़र में रखंदे वेझा लाॻापा बरक़रार रखण ते इत्तफ़ाक़ कयो। रावलपिंडी जे दहशतगर्दी जे ख़ात्मे वारी अदालत पारां अलीमा ख़ान जो पासपोर्ट सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट ब्लॉक करण जो हुकुम। एटीसी अदालत में सादिकाबाद थाणे ते दाख़िल थियल 26 नवंबर महीने जे केस जी ॿुधणी। अलीमा ख़ान गिरफ़्तारी वारंट जारी थियण बावजूद अदालत में पेश न थी। अदालत पारां अलीमा ख़ान खे गिरफ़्तार करे ईंदड़ ॿुधणी ते पेश करण जो हुकुम। अदालत संदसि पासपोर्ट सुञाणप कार्ड ऐं बैंक अकाउंट ब्लॉक करण जो हुकुम ॾिनो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त इसराइल अमन मुआहिदे ते सुठे नमूने अमल करे रहियो आहे। को बि गणती न करे ओलह किनारे खे ज़िम न कंदो। हमास जेकॾहिं मुआहिदे ते अमल न कयो त अमरीका मुदाख़लत कंदो। वॉशिंगटन में मीडिया सां ॻाल्हाईंदे ट्रंप चयो त अरब मुल्क गज़ा में अमन लाइ सहकार करे रहिया आहिनि। मूंखे उमीद आहे त चीनी सदर सां मुलाक़ात कंदसि त सुठा नतीजा निकिरंदा। पंजाब जी इतलात वारी सूबाई वज़ीर उस्मा बुखारी चयो आहे त हुकूमत जो फ़ैसिलो के मज़हबी जमायत जे ख़िलाफ़ नाहे ऐं टीएलपी ते पाबंदी हणण हिकु माइंड सेट जे ख़िलाफ़ रियासत जो फ़ैसिलो आहे। पार्टी क़यादत इत्तफ़ाक़ कयो आहे त माज़ी जे ग़लतियुनि खे दुरुस्त कयो वञे। तहरीक लबैक पाकिस्तान वारा जेको कुझु करे रहिया हुआ उहा सियासत न पर विगोड़ हो। टीएलपी खे हिकु प्रोजेक्ट जे तौरु आंदो वियो हो। निजी टीवी खे इंटरव्यू ॾींदे उस्मा बुखारी चयो त इहा ॻाल्हि बिल्कुलु सही आहे त गुज़िरियल वक़्त में जिन जमायतनि ख़िलाफ़ पाबंदी हई वई उन्हनि वरी नालो मटाए कमु शुरू करे ॾिनो हो, पर हिन भेरे ईअं हरगिज़ करणु कोन ॾींदासीं।